बार बार छत्तीसगढ़िया मन के अपमान करथे, तभो धन्य हे सरकार। जुटाही चाटे के एक ठन सीमा होथे। बिहार उत्सव बना डारे हे। सही मायना म छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन के अपमान करना फैशन बन चुके हे। जेमा छत्तीसगढ़िया मन ला ये बताए गए हे कि तुंहर औकात का हे। तिहां ला फलरहा एक झन कुमार विश्वास आथे अउ छत्तीसगढ़ के कवि मन ला मंच म स्थान दे म कार्यक्रम शुरू होए ले पहिली जब तक खाता म पेमेंट नहीं आ जाही, छत्तीसगढ़ के कलाकार मन ला 2-2 साल, 3-3 साल ले पेमेंट नहीं मिले हे, ओमन से बात करे के तरीका नहीं हे, बेहद बदतमीज अधिकारी हे। तेकर बावजूद ये सरकार के जोन रिमोट कंट्रोल तेन दिल्ली में हे, त यह छत्तीसगढ़ म एक अच्छा संस्कृति के शुरुआत नहीं होही, मोर ये कहना हे। मैथिली ठाकुर एक ठन हमर गाना गा दे, अरपा पैरी के धार, बाहिर के एक कलाकार बलात हे, ओ कलाकार के कीमत कतका हे? त 30 लाख रुपया। जब भी मैं कथा कि छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन सेकेंडरी सिटीजन हो गए हे कके, त कई झन ला आपत्ति होथे बात से। सही मायना म छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन के अपमान करना फैशन बन चुके हे। ए दरी नवा मामला रायगढ़ के चक्रधर समारोह म देखे ल मिलिस। छत्तीसगढ़ म कई ठन तो बड़े-बड़े महोत्सव होथे, जेमा छत्तीसगढ़ के कलाकार मन ला परफॉर्म करे के, वो स्टेज म अपन कला ल दिखाए के मौका मिलथे, जेमा सबले बड़े समारोह हे चक्रधर समारोह, जे गणेश चतुर्थी म रायगढ़ शहर म आयोजित करे जाथे। एक समारोह हे तातापानी। तातापानी समारोह ल तो पूरा बिहार उत्सव बना डारे हे। काबर उहाँ कोन आही? पवन सिंह आथे उहाँ परफॉर्म करे बर, उहाँ ला कल्पना आथे, उहाँ ला जोन बिहार के कलाकार हे, खेसारी लाल अउ निरहुआ कथे, ते मन आथे। अउ फूहड़ डांस पूरा मैनपाट म चलत रथे। हर दरी उहाँ ले वीडियो निकल के सामने आथे, तुमन देखे होहा। राजा चक्रधर के नाम, ओकर नाव चक्रधर समारोह रखे गए हे। चक्रधर समारोह देश के एक प्रतिष्ठित समारोह हे, जेमा छत्तीसगढ़िया आदमी बर मंच म जगह नहीं हे। ओला एखर सेती कहत हं, काबर एमा आज दू विवाद निकल के सामने आए हे चक्रधर समारोह म, जेमा छत्तीसगढ़िया मन ला ये बताए गए हे कि तुंहर औकात का हे प्रशासन अउ सरकार के आगू म। सबले पहिली उहाँ ले युग कवि जेला कथें कुमार विश्वास, जेला ब्रह्म कवि कहना चाहिए, ब्रह्मांड कवि कहना चाहिए, काबर ओकर पावर ओतके कन बाढ़े रथे। हमर छत्तीसगढ़ म ओकर बहुत प्रशंसक हे, महूं व्यक्तिगत रूप से ओकर कविता के प्रशंसा करथंव, लेकिन ये प्रशंसा ह छत्तीसगढ़िया आदमी के अपमान के ऊपर ज्यादा हावी नहीं हो सकय। छत्तीसगढ़िया आदमी के अपमान नहीं सहाय। काबर, जब वो कविता पढ़े ला आइस, तो ओकर मंच म दू झन छत्तीसगढ़िया कवि ले पढ़ाए के बात होइस कि इहू मन ल एमा पढ़ाए जा सकत हे। छत्तीसगढ़ म एक से बढ़कर एक कवि हुए हैं। कई झन कुमार विश्वास ह हमर छत्तीसगढ़ के विनोद कुमार शुक्ल के लेखनी के तरी म दब जही। अइसना बड़े-बड़े कलाकार के धरती छत्तीसगढ़, बड़े-बड़े कवि के धरती छत्तीसगढ़, गजानन माधव मुक्तिबोध, विनोद कुमार शुक्ल, पदुमलाल पुन्नालाल बख्शी, अतका बड़े-बड़े साहित्यकार छत्तीसगढ़ म हो हे, तिहां ला फलरहा एक झन कुमार विश्वास आथे अउ छत्तीसगढ़ के कवि मन ला मंच म स्थान दे म ओला लाज लागथे। ओला लागथे कि ओकर स्टेज बहुत बड़े हे, उहां ला अगर छत्तीसगढ़ के कोनो लइका जाके कविता ला पढ़ लिही, तो ओकर जोन ग्रेट हे, ते कम हो जाही। अपन कवि मन का करथे आजकल, कुनबा बनाए रथे कि ये शैलेश लोढ़ा ग्रुप है और ये कुमार विश्वास ग्रुप है। देश में इसने दू ठो ग्रुप चलत हे। एकर अलावा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ द्वारा एक ठन राष्ट्र कवि संगम हे, तेकर अलग ग्रुप हे। लेकिन जब सरकारी आयोजन होथे, अगर ओमा कवि सम्मेलन के बात आथे, तो सबले पहिली आजकल डिमांड में बने हे देश में कुमार विश्वास, जेन 40 से 50 लाख रुपया लेकर के एक मंच में पढ़े बर आथे। कार्यक्रम शुरू होए ले पहिली जब तक खाता में पेमेंट नहीं आ जाही, तब तक वो मंच में नहीं चघय। और छत्तीसगढ़िया कलाकार जे 5000, 10,000 से लेकर के 5 लाख तक में काम करे बर तैयार हे, तेकर संग का व्यवहार होइस कि ओ कविता ला, छत्तीसगढ़िया कवि मन ला मंच में चघे नहीं दे गइस। ओमन ला कहे गइस कि आज कुमार विश्वास का कार्यक्रम है, तो ओकर संग में चार ठन बछरू आए रहिन हे, जेमन बहुत घटिया कविता पढ़े हे, रायगढ़ के मन बतात रहिन हे। ओ बछरू मन ओकर संग कविता पढ़े हे, और जोन छत्तीसगढ़िया कवि हे, ते मन ला मंच में पढ़े के मौका नहीं मिलिस, ओमन ला कहिस कि तुमन ला आन दिन पढ़वाबो। माने आने कार्यक्रम होत रही, ओती अनाउंसमेंट होत हे, और तै छत्तीसगढ़ कवि पढ़ दे यार, मंच में लोकल बनो बरोबर। तो ये कुमार विश्वास बार बार छत्तीसगढ़िया मन के अपमान करथे, तभो धन्य हे सरकार, जुटाही चाटे के एक ठन सीमा होथे। कुमार विश्वास ह कोन जनी मन के भांटो लाग होथे, कोन जनी मन के नता गोता लाग होथे सरकार के, कि हर दारी घुमा फिरा के कुमार विश्वास ल छत्तीसगढ़ में बलाथे, तब जबकि वो आदमी छत्तीसगढ़िया मन से नफरत करथे, तेकरे सेती छत्तीसगढ़ के कवि मन ला अपन मंच में चघाए मोला लाज लागत रहिसे। संगे संग ओही रायगढ़ के बेटा नितिन दुबे, जे गोंदा रे गाना गाथे त आदमी झूमे लग जाथे। रायगढ़ वाला राजा ओकर गाना, अतका बड़े कलाकार हे प्रदेश के, तेकर से बातचीत करिस संस्कृति विभाग हा, जौन उहाँ के जिला प्रशासन हे ते हा, कि भाई तुहर से अतका पैसा में बातचीत हो हे, माने मान लेवा कि 100 रुपये में बातचीत तय हो हे ओकर करा कि तोला कार्यक्रम के 100 रुपया देना हे करके। वो कहिस, "ठीक हे भाई, 100 रुपया मोर कीमत हे, 600 रुपया में मैं गा दहाँ," करके। उदाहरण बतात हूँ, 100 रुपया बहुत ठीक ठाक पैसा मिलथे, नितिन दुबे बड़े कलाकार हे। त 100 रुपया मान लो तय हो हे, त ओला कहिन कि भाई अब तुमला आके परफॉर्म करना हे। कहिस, "अरे रायगढ़ तो मोर शहर हे," कहिस, "चक्रधर समारोह उहाँ होथे, कैसे मैं उहाँ नहीं गाहाँ, बिल्कुल गाहाँ," कहिस। थोकन दिन बाद उहाँ ले एक झन जोन प्रशासकीय अधिकारी हे, तेकर फोन आथे कि सर, वो हमर करा बजट खंग हे, अभी तक पोस्टर जारी हो चुके हे, जनता ला बताए जा चुके हे कि नितिन दुबे आवत हे, उहाँ के पोस्टर म, आमंत्रण पत्र म ओकर फोटो छप गए हे। लेकिन अचानक का होथे, उहाँ के अधिकारी फोन करथे नितिन दुबे ला, वो कथे कि अब हमर पास बजट नहीं हे। त कतेकन बजट नहीं कहिस, नहीं त सर, 100 रुपया के अगर बात हमर खंदे हन, त तुमला 40 रुपया में काम करे परही कके। वो मना कर देथे कि भाई, अतका म थोरे काम होही, छत्तीसगढ़िया कलाकार हन, अपमानित साहेब थोरे जन्मे हन, कहाथे। तेकर बाद प्रशासन ह अलग-अलग माध्यम से नितिन दुबे ले फोन करवाथे, ओकर जो संगी साथी ते मन करा कि ले यार, 100 रुपया नहीं, 40 सरकार कहाथे, सब्जी भाजी के मोल भाव चलत हे, ऐसे कर, तैं 80 रुपया में कर दे। त वो कहिस, अपन शहर हे रायगढ़, कर देथंव परफॉर्म करके। त फेर फोन आथे उहाँ ले, अब कहाथे कि 40 रुपया हे गा, फेर झुचकाथे। अतका बड़े कलाकार छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ी गाना गाथे जे हा, तेला सरकार ह झुचकाए के काम करत, उहाँ के जिला प्रशासन ह। झुचकाए के मतलब, जैसे नान नान लइका मन ऐसे गरुवा बछरू ल ऐसे देखाथे नहीं रोटी ला, पशु ला, त ऐसे ऊपर कर देथे, कूदही त मजा आही कके। तेन हाल छत्तीसगढ़ म कलाकार के ए जिला प्रशासन ह, प्रशासन ह, शासन ह करके रख दे हे। छत्तीसगढ़ के कलाकार मन ला 2-2 साल, 3-3 साल ले पेमेंट नहीं मिले हे। छत्तीसगढ़ के संस्कृति विभाग में एक ठन सफेद हाथी बैठे हे, जेकर करा ए राज्य के तमाम मंत्री मन डेराथे। काबर ओकर पौवा ह जेपी नड्डा करा फंसे हुए हे, तेकर सेती सब झन डेराथे ओकर करा। आईएफएस अधिकारी हे, लेकिन संस्कृति विभाग म अंगद कस गोड़ जमा के बैठे हे, कलाकार मन ला हर रोज अपमानित करथे, ओमन के पेमेंट ला होए नहीं दे, ओमन से बात करे के तरीका नहीं हे, बेहद बदतमीज अधिकारी हे। तेकर बावजूद ये सरकार के जोन रिमोट कंट्रोल तेन दिल्ली में हे और रिमोट कंट्रोल के एक ठन बटन ओही हरे, तेकर सेती सरकार ओकर ऊपर हाथ डाले के हिम्मत नहीं करे। सरकार के प्राथमिकता में छत्तीसगढ़ के कलाकार ह नहीं हे, सरकार के प्राथमिकता में एक अधिकारी के ईगो और अपन दिल्ली वाला नेता के छौंचाए के काम ला ज्यादा जरूरी सरकार बर। तेकरे सेती छत्तीसगढ़ में कलाकार मन के बार बार अपमान होवत हे। नितिन दुबे का कुछ कहिस, सुनाए दे। जी, मैं बात करत हूँ चक्रधर समारोह 2025 के, जेमा मोर प्रोग्राम तय रिहिस अउ चक्रधर समारोह आयोजन समिति के द्वारा 1 सितंबर के मोर प्रोग्राम तय किया गिस। मेहनताना के ऊपर बात हो गिस, पेमेंट वेमेंट सब तय हो गिस और ओकर बाद प्रेस रिलीज किया गिस, मोर पोस्टर पूरा शहर में छप गिस। ओकर बाद अचानक कुछ दिन पहली मोला मेल आइस कि नितिन जी, हमारे पास बजट का समस्या है और हम बजट के वजह से आपको 50% पेमेंट, जो मोर जतका म बात हो रहिस, ओकर ले 50% कम पेमेंट के ऑफर किया गिस। तो जो कि मोला गलत लगिस, काबर कि अगर बजट के समस्या है तो बॉलीवुड सिंगर्स या जो बाहर के सिंगर्स मन आथे, ओमन के पेमेंट में 50% कटौती आप मन काबर नहीं करत हो? सिर्फ छत्तीसगढ़िया कलाकार मन के ऊपर ही बजट के जो गाज काबर गिरथे? तो मैं अतका समय से काम करत हूँ और आज मोर गाना छत्तीसगढ़ी नहीं, छत्तीसगढ़ के बाहर देश विदेश में भी बजत हे। मैं अपन छत्तीसगढ़ के नाम ला पूरे देश में रोशन करे हूँ, विदेश तक में मोर गाना बजथे, जेकर रील्स वगैरह आप मन देखत रथो। तो दूसरा राज्य में जाके हमन अपन रायगढ़ के, छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हन। आज जब मैं रायगढ़ वाला राजा गाना गात हूँ, तो हर जिला में जहां भी जाके परफॉर्मेंस करत हूँ, जब वहां के लोगन मन रायगढ़ वाला राजा बोलथे ना, तो ऐसे लगथे कि चलो मैं अपन रायगढ़ बर कोई गाना बनाए हूँ, जो कि छत्तीसगढ़ के हर कोना कोना में, देश में हर जगह रायगढ़ के नाम गूंजत हे, प्राउड फील होथे। और जहां भी मैं जात हूँ, लोगन मन कहथे कि देखो रायगढ़ वाला राजा आ गया, रायगढ़ वाला राजा आ गया। तो मैं अपन आप ला बहुत छोटे कलाकार मानत हूँ, लोगन मन के प्यार है जो रायगढ़ वाला राजा टाइटल से मोला नवाजथे। लेकिन रायगढ़ वाला राजा जो गाना जेन जिला बर बनाए रायगढ़, और रायगढ़ के संगीत महोत्सव चक्रधर समारोह में रायगढ़ के कलाकार के साथ अगर ऐसा किया जात है, तो मैं सोचत हूँ कि जो नया कलाकार होत होही, ओमन ला तो मोर ख्याल से मंच दे के नाम पे पैसा भी नहीं मिलत होही। तो आखिर ये छत्तीसगढ़ में ये का चलन चलत है कि छत्तीसगढ़िया कलाकार मन बर पेमेंट के व्यवस्था नहीं है, बजट के समस्या है, और बाहर के कलाकार मन बर फुल व्यवस्था है, फुल पेमेंट है। भाई, अगर आप मन करा बजट के समस्या है, तो बाहर के कलाकार मन के, जो बॉलीवुड के कलाकार है, जेमन करा अथाह पैसा है, अथाह ओमन करा नाम शोहरत सब कुछ है, और ओमन करा बहुत सारा मंच है। ऐसा नहीं कि आप ओला एक मंच में नहीं बुलाओ तो ओला कोई फर्क पड़े। ओमन करा छत्तीसगढ़ के बाहर भी ओमन इंटरनेशनल आर्टिस्ट हैं, लेकिन छत्तीसगढ़ के कलाकार जो है ओमन बर तो मंच सीमित है ना। अगर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला छत्तीसगढ़ में ही बजट नहीं मिली तो वो कहाँ मिली? और ऐसे भी कोनो बात नहीं कि छत्तीसगढ़िया कलाकार मन में टैलेंट के कमी है। छत्तीसगढ़िया कलाकार मन के शो में जो वाइब आथे ना, जो वो ऊर्जा आथे ना, वो बहुत कम देखे बर मिलथे। चक्रधर समारोह जेन आयोजन पंडाल में होथे ना, वो पंडाल तबेच भरथे जब कोई छत्तीसगढ़ी प्रोग्राम होथे। तो आप मन याद रखो ये बात ला, चक्रधर समारोह के 10 दिन के आयोजन में सबसे ज्यादा भीड़ आप मन ला छत्तीसगढ़ी प्रोग्राम में ही देखे बर मिलही। और वही छत्तीसगढ़ी कलाकार ला आप मन बोलथो कि आप मन करा बजट नहीं है। और ये चलन अभी बढ़त जात है, सिर्फ चक्रधर समारोह नहीं, मैनपाट महोत्सव, तातापानी महोत्सव, जेकर नाम बदल के अब भोजपुरी या बिहारी महोत्सव कर देना चाहिए, वहां दो अर्थी गाना गाने वाला भोजपुरी स्टार मन ला, ऐसे नहीं कि कोई बहुत अच्छा गवैया कलाकार, ऐसे कलाकार मन जेमन पूरा जिंदगी सिर्फ दो अर्थी गाना गाइन हे, ओ मन ला बुला के 10-10, 15-15 लाख रुपए बांटे जाथे। तो और छत्तीसगढ़ी कलाकार मन ला ओमन से 10 गुना कम पेमेंट दिया जाथे, जबकि छत्तीसगढ़ी कलाकार मन के टैलेंट ओमन से, मोला तो लगथे कि भाई हमन काकरो ले कम नहीं हन, लेकिन अब आयोजन समिति ला का लगथे मोला पता नहीं है। यहाँ तक कि मैं ये भी सुने हूँ कि चक्रधर समारोह आयोजन समिति के कुछ सदस्य मन जो छत्तीसगढ़िया हैं, ओमन ये भी बोलिन अधिकारी मन ला कि सर, ये छत्तीसगढ़ के बहुत बड़े कलाकार हैं, इनका प्रोग्राम मतलब बहुत अच्छा होता है और इनका नाम छत्तीसगढ़ के कोने कोने में है। लेकिन मोला तो कभी कभी ऐसे लगथे कि आजकल आयोजन समिति में कुछ ऐसे ऐसे अधिकारी मन आ गिन हे जेला छत्तीसगढ़ी म्यूजिक के बारे में ABCD कुछ नॉलेज नहीं है। ये छत्तीसगढ़ के जनता ला सोचे परही। छत्तीसगढ़ के जनता के जौन आक्रोश है, जौन ओकर अंदर के पीड़ा है, तेला सरकार जांचे के प्रयास मत करे। काबर जब कलाकार मन जब परफॉर्म करत रथे, सामने में बैठइया ह ओही रथे, कतको बड़ डी बना ले, जनता के आक्रोश अगर बाढ़ जाही, त यह छत्तीसगढ़ बर एक अच्छा संस्कृति की शुरुआत नहीं होही, मोरे कहना है। तेकर सेतिर सरकार विचार करे, सफेद हाथी बरोबर अधिकारी तेमन ला हटावे ओ पद ले। जिला प्रशासन के अधिकारी मन नितिन दुबे कस कलाकार ला अपमानित करे हैं। छत्तीसगढ़ के जे ऐसना कवि, राष्ट्र कवि, युग कवि, अउ चमका ढमका कवि कुमार विश्वास, तइसना आदमी ल छत्तीसगढ़ में बलाना बंद करे सरकार ह, प्रशासन ह, ताकि छत्तीसगढ़ के जोन कलाकार हे, तेमन ल मौका मिले। जेन आदमी हमर पसीना ह जेला गंधाए, वो आदमी ल छत्तीसगढ़ में कदम रखे के अधिकार नहीं होना चाहिए। तेन आदमी ल बला के मंच में माला पहिनात हे जिला प्रशासन अउ छत्तीसगढ़ के शासन ह। अउ दू कलाकार तो एकदम पेटेंट हो गए छत्तीसगढ़ बर। मैथिली ठाकुर एक ठन हमर गाना गा दे, अरपा पैरी के धार, बस हो गे, तहाँ हमरेच हो गे हो तो। ए दे, का कथे ओला, पाटन में जन्मे हे, तइसे लागत हे। ओइच ल बलात हे घेरी बेरी। ओ कैलाश खेर हे, ओइच ल बलात हे। अब मैं तुमन ल बतात हे, मतलब का बलाए जाथे। भ्रष्टाचार करके संस्कृति विभाग के जोन बड़े अधिकारी हे, तेन पैसा कमाए के तरीका कइसे निकाले हे। छत्तीसगढ़ के कलाकार ल अगर बलाना हे, तो कलाकार के मान लो अगर कीमत 3 लाख रुपया हे, तो ओकर ग्रेडेशन हो हे छत्तीसगढ़ के संस्कृति विभाग म, जेमा ओला 100 रुपया संस्कृति विभाग दिही, तो 1 लाख संस्कृति विभाग दिही अउ 2 लाख ला आयोजन समिति ल देहे पड़थे, तब जाके कलाकार ओकर संग म अउ नचइया गवइया जे झन रथे, ऑक्टोपैड बजइया, ढोलक बजइया, एमन के पैसा ह पुरथे। तो छत्तीसगढ़ के कलाकार अगर पेमेंट करही सरकार ह, तो 100 रुपया सीधा ओकर खाता म जाही, 200 देथे ओकर खाता म जाही, 2 लाख ओकर खाता म जाही। तेकर सेती भ्रष्टाचार करत नहीं बने। अब बाहिर ले कंपनी बलाए के तरीका का हे? छत्तीसगढ़ के कलाकार मन सहि लेथे, 2 साल, 3 साल पेमेंट नहीं हो रहा है, चुपे चुप बैठे रथे, ओमन के आक्रोश ह धीरे धीरे होके बाढ़थे। तो ओ कलाकार मन ला दबाना आसान हे, लेकिन ओमन करा, "ऐ, तोला कार्यक्रम दे रहे, पैसा ल दे," कहिके रिश्वत मांगत नहीं बने। लेकिन ये जोन बाहिर के कलाकार रथे, ते मन के संस्कृति विभाग के मोह एकर बर रथे, काबर कि बाहिर के एक कलाकार बलात हे, ओ कलाकार के कीमत कतका हे? तो 30 लाख रुपया। हाँ, ओला जल्दी पेमेंट करना हे, तो बीच में कंपनी एमन हायर करके राखे हे, खंधो के राखे हे। जे कंपनी हे संस्कृति विभाग अउ कलाकार के बीच के कड़ी के काम करथे। अब 30 लाख के पेमेंट ला 60 लाख रुपया म ओ कंपनी ह तय करथे। 30 लाख ले सबले शुरू ओ कंपनी अपन फंसाथे अउ कलाकार ला देथे, तो मंच म चघथे। ओकर पहिली मंच म नहीं चघे बाहिर कलाकार मन। ओ मंच म चघही, तेकर बाद जो 60 लाख के पेमेंट हो गए, अब जब ओ ठेकेदार ला, ओ कंपनी ला सरकार ह 60 लाख के पेमेंट करही, त 30 लाख तो पहिली खर्चा कर डरे हे, ओकर गए, बाचिस 30 लाख, तेमा के 20 लाख ला अधिकारी कही मोला दे, ए मोर बय, अउ 10 लाख तोर कमाई जा। तेकरे सेतिर छत्तीसगढ़ म बाहिर के कलाकार मन ल बलाए जाथे। एकर पीछू के जो अर्थशास्त्र हे, तेला मैं तुमन ल बताए के कोशिश करे हंव, अउ यकीन नहीं होही त तुमन पता लगा ला ए चीज ला। अइसने होथे छत्तीसगढ़ म, तेकरे सेतिर एक कलाकार जेला सरकार बलाथे, तेला 60 लाख में बलाथे, ओला कोनो निजी आदमी बलाथे तो 30 लाख में आ जाथे, तो 20 के 30 लाख कहाँ जाथे? एकरे से छत्तीसगढ़िया कलाकार मन के अपमान होथे। मोर काम हे छत्तीसगढ़िया मन ला जगाना, छत्तीसगढ़िया मन ला अइसना समाचार बताना जेकर जरिए ओमन ला पता लग सके कि छत्तीसगढ़िया आदमी संग कोन-कोन जगह अपमानित करे जाथे, कोन-कोन जगह ओकर हक ला मारे जाथे। बाकी तुंहर जिम्मेदारी हे। काबर जनता ले बड़े ए लोकतंत्र म कोनो नहीं होय। तुमन अब तक अगर सीजी वॉक्स चैनल सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करिहा त छत्तीसगढ़ के समाचार सबले पहली तुंहर नोटिफिकेशन म आही अउ तुमन ला देखे ला मिलही। जोहार।